सबसे पहले हम अजय यादव मधुकर आप सभी श्रोतागण भाई, चाचा चाची, माता बहन, जितना भी लोग हमारी गीत के सुनत वाले सबके हम हाथ जोड़ के प्रणाम करत अड़ी कि ये भैया आज के ज़माना में लोग कितना पैसा खर्च कर करके जो है कहाँ कहाँ दर्शन करने के लिए जाते हैं माँ का, कहाँ कहाँ देवी देवतान चले जाते हैं लोग, लेकिन उनको ये नहीं पता कि सबसे बड़ा देवी देवता तो हमारे ही घर में बैठे हुए हैं। हम जितने भी श्रोता जन भाई लोग हैं सभी को कहना चाहेंगे, इस गीत के माध्यम से एक संकेत दे रहे हैं। कैसे मास्टर? जगह जगह देवी देवा थाना धाम सब जाग जाइला हो, सबसे बड़ा देवी देवता माई बाप उनका भुलाई गईला हो। भैया जवन महतारी अपना कोख में 9 महीना रख के पालत पोषण कैला से बाबू कितना कष्ट उठा के कैसे कैसे का कैलेस। ए चाचा 9 महीना तोहके कोखिया में रखाली, तोहके कोखिया में रखाली, देई के जन्म तोहके दुनिया देखाइली। ए चाचा बियाह होखत बा, मेहरारू आई जात बा, तो करे बाद का होत बा? मीठी मीठी मेहारी के बतिया में, मीठी मीठी रतिया भुलाई गईला हो, सबसे बड़ा देवी देवता माई बाप उनका भुलाई गईला हो। ए बाबू एगो महतारी ही होखेल कि अगर बेटा बिस्तर गीला कर देवेला तो खुद गीला में सूत जाली और बेटवा के सूखा में सुतावेली। कहे के बा ए चाचा खुद भूखा सोई गईली तोहा के खियाईली, तोहके सुखा में सुतैली,
संग ही बिताई गईला हो। सबसे बड़ देवी देवता माई बाप उनका भुलाई गईला हो। ए चाचा जमाना बहुत गड़बड़ बा। जेकरे माई बाप ना बाड़े उहे कदर जानी। माई बाप के पीड़ा माई बाप के ना रहला पे का होखीला का गुजरीला। हाय रे जमाना कैसन आइल बा समैया। ए बाबू हमहू अनाथे बाड़ी बिना बाप के प्यार दुलार मिलल आप सबके उहे काफी बा। ए बाबू रोई रोई लिखे गीतिया गावेला अजैया। कैसन आइल बा समैया। रोई रोई लिखे गीतिया गावेला अजैया। पानी बिना बाप के अनाथ बेटा आज फिर रोई गईला हो। सबसे बड़ा देवी देवता माई बाप उनका भुलाई गईला हो। जगह जगह देवी देवा थाना धाम सब जगह जाइला हो। सबसे बड़ा देवी देवता माई बाप उनका